बिरादरी जिकड़ी खास फरमाइश थी जेके असांजा साफ़ी दोस्त भी आहिनि छो तो खुशी जो मौक़ो आहे। अॼु जी राति जी खुशी खां वधीक ॿी का खुशी शकील अमन लगारे हैदराबाद का याकूब हरी साहब मोहम्मद जुमानी साहब असा ट्रिब्यूट क्यों था मोहम्मद यूसुफ सलाम अली असा ने फिर प्यारो जके मौला जा सवाल सबनी के असा के अजीजो मवाली न समझो असा के अजीजो मवाली न समझो असा इब्न हैदर जा हुबदार आयो असा इब्न हैदर जा हुबदार आयो गुनाहगार आयो खतादार आयो गुनाहगार आयो खतादार आयो ओ गुनाहगार आयो खतादार आयो ओ मगर इश्क वारा आजादार आयो आजादार आयो आजादार ओ तुम के सवार हुसैन मुखे वणी थो या गाल दिया ओ तुम के मोहम्मद सुमरी मुखे वणी थो या गाल दिया ओ मुखे कंजारे वाला मुखे ओ हलणी वाला मुखे हलणी वाला मुखे वणी थो या गाल दिया अली मर्दान साईं मेहरबानी पर तोखे वणा मां ज़रूरी न आहे ओ ज़माने में आहे कॾहिं यार खिलणो ओ ज़माने में आहे कॾहिं यार खिलणो साईं बशीर जा ओ सदाई रुआ मां ज़रूरी त न आहे ओ तुम के ओ खानवर वाला मूंखे ओ तुम के वणी थो इहा ॻाल्हि दिया ओ तुम के ओ सिंधो वाला मूंखे अजरक वाला मूंखे सिंधी टोपी वाला मूंखे हा अली वाला मूंखे ओ खासी वाला मूंखे वणी थो इहा ॻाल्हि दिया पर तोखे वणो मौज ज़रूरी त न आहे
हुस्न के नजर सा जरे मुझे मौला जो हुस्न एड़ो आ तो मौला जो नौकर जो भी हुस्न लोह के पारस सोन बनाईंदो आ असां जो मौला या जेके मलंगन मस्तन उन्हनि खे मौला सोन बनाए छॾियो आहे मुंहिंजो मौला बिस्मिल्लाह आरसा हुस्न के नजर सा अची तुझे कदमे पई अची तुझे कदमे पई अची तुझे वेठो विछी यार भाकुरु अली वारा अची तुझे मोलाई सोना अची सवार साईं अची तुझे वेठो यार भाग चपन सा चुमा